सेवा मोर जीवन, सेवा करिकले मोर जीवन, प्रभु तोके चढ़ाथो। मान्यवर बिशप स्वामी निरंजन सुअल सिंह, टीचर्स jubilarian Reverend father George Kujur, ई मंच में उपस्थित पुरोहित, श्रद्धेय फादर जॉर्ज कुजूर के जीवनी रौरे मन के सुनाई जात हो। रौरे मन पुरोहिताई जीवन के पिता, पुत्र, पवित्र आत्मा के नाम पर। हमारे प्रभु यीशु ख्रीस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का सहचर्य आप सबों को प्राप्त हो। साल के पुरोहितई जीवन के पूर्ति ई फोटो जुबली के का लगिन हमरे मनाए लगिन जमा हुई, वो सो सफा सफा कह दिलाए। आज के पहला पाठ लेवी ग्रंथ में यहोवे ईश्वर इसराइली मन के 50वां साल में जयंती वर्ष मनाए लगिन वो निर्देश देना और वह निर्देश के अनुसार यहूदी मन हर एक 50वां बरास में जुबली मनात रहे। जीवन के जुबली, ईश्वर के वरदान के जुबली और जुबली अवसर में एक नया तरीका के जीवन जियत लगी है, यह वे निर्देश दे रहे हैं। और आज के दूसरा पाठ एफेसियन मन के नाम में संत पौलुस के चिट्ठी में संत पौलुस सफा सफा कहे ना कि हमरे शुभ मन एकजुट हुई के, एक मान एक हृदय से हुई के हमरे शुभ बेरा शुभ कर लगिन ईश्वर के धन्यवाद, स्तुति, प्रशंसा करा। और आज हमरे ओहे निर्देश लेके, ओहे सोच रख के, ओहे मनोभावना रख के फादर जॉर्ज के जीवन लगिन और विशेष करके 26 साल के पुरोहित जीवन लगिन, उकर बाढ़ काम लगिन, महान काम लगिन ईश्वर फादर जॉर्ज के पुरोहित काम के माध्यम से कहीं है, वो है कर लगिन हमरे धन्यवाद, स्तुति, प्रशंसा करे लगिन है हमरे यहाँ जमा हुई। पिता, तूने इन्हें उसके बुद्धि, बल और विवेक से बहुत सारे आश्चर्यजनक कार्य किए हैं। इस दुनिया में वह पुरोहित बनकर जो कुछ कर पाए हैं, ये तेरे सब वरदान ही तो है। ऐसी कृपा कर कि वे सुसमाचार का उत्साही और विनम्र प्रचारक बने रहे और भले सेवक की तरह तेरे संस्कारों को संपन्न करते रहे। अपने प्रभु तेरे पुत्र यीशु ख्रीस्त के द्वारा, जो तेरे तथा पवित्र आत्मा के संग एक ईश्वर होकर युगानुयुग जीते और राज्य करते हैं। उड़ी उड़ी जा मोर पियो मैना, दूरे दूर जा मोर पियो मैना। उड़ी उड़ी जा मोर पियो मैना, दूरे दूर जा मोर पियो मैना। उड़ी उड़ी जा मोर पियो मैना, दूरे दूर जा मोर पियो मैना। देश भर में तुरही बजाओगे। यह 50वां वर्ष तुम लोगों के लिए एक पुण्य वर्ष होगा और तुम देश में यह घोषित करोगे कि सभी निवासी अपने दासों को मुक्त कर दें। प्यार कर ले, प्यार कर सिखा ले, जीवन दे को महिमा से दे, जीवन दे को महिमा से दे। अध्याय 5, वचन संख्या 19 से 20 तक। जीत कुल भजन गीत और आत्मिक गीत गावा, पूरा दिल से प्रभु के आदर में गाते बजाते रहा। हमर प्रभु यीशु ख्रिस्त के नाम में सोब समय सोब कोनो लगिन आबा परमेश्वर के धन्यवाद देते रहा। अध्याय 1 से 5 तक और 16 से 17 तक। मोय साच अंगूर लारांग हेको और मोर आबा माली हेके। जे डायर मोर में नहीं फरेल, सेके वो काट देवेल और वो डायर के जे फरेल छाइट देवेल, जेकर से वो और बगरा फरो। मैं तोहरे मन के जे शिक्षा दे हो, जेकर कारण से तोहरे शुद्ध हो जावा। तोहरे मोर में रहा और मैं तोहर में रहबो। मोहमबत्ती। मोहमबत्ती जन्म, मरण, पुनरुत्थान और पवित्रता के प्रतीक है। जे लेखे मोहमबत्ती अपने आप के गंवाए के दूसरा मन के इंजोत देवेला, सेहे लेखे फादर ज्योति दूसरा मन के चिन्ह हमें ये मोहमबत्ती के अर्पण करत ही। पिता, के ग्रहण करूँ। करते हैं ये कृपा तुझे मंजूर। किताब। किताब एक ज्ञान के भंडार है। किताब दूसरा मन के बुद्धिमान बनाएगा। ई किताब के ग्रहण करो। स्रोत के खोजे और जाने के लगिन फादर जॉर्ज के ईश्वर ठिले वरदान मिले। से ले ईश्वर के एह एह वरदान के लगिन कृतज्ञता प्रकट करते हुए ये पानी के प्रभु दिन चढ़ाए दवाती। प्रभु, ग्रहण करो। करे ना सेहे लेखे फादर जॉर्ज के जीवन भी खिलते रहो। ई मतलब से ई पौधा के हमें चढ़ा की प्रभु के ग्रहण करो। जे बेरा हमें ई कांटा के चढ़ाती, हमें फादर के दुख दर्द ईश्वर के समर्पित कर देवाती, जेकर से कि फादर के दुख मन के सामना करे लगे सावन मिल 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 है। सो कृपा लगिन कांटा के प्रतीक में प्रभु के फादर के जीवन के चढ़ाई देवाती। प्रभु के ग्रहण करो। रूपांतर कर दे। यह हमारे प्रभु यीशु ख्रीस्त का शरीर तथा रक्त बन जाए। जब वे स्वेच्छा से मृत्यु के लिए सौंपे गए, उन्होंने रोटी ली, तुझे धन्यवाद दिया और उसकी उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, तुम सब इसे लो और खाओ। यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा। साथी मेरा, साथ चलना तू। यीशु जीवन साथी मेरा, साथ चलना तू। जीवन के डगर में साथ रहना तू। जीवन के डगर में साथ रहना तू। यीशु जीवन साथी मेरा, साथ चलना तू। ये दूसरा समय है कि मैं धन्यवाद दूँ और तो प्यार से। वो भी जुलाई महीना जुबली मनाला, सिल्वर जुबली। वो बोलांगे पर पर। सेवा।